आज मैं सही में गरबा खेले जात हूँ और ये जो है वीडियो सप्तमी के दिन के, तो मैं एला कले पोस्ट करने वाला रहें अष्टमी के दिन, काबर कि रात के तो खैर यार शूट करके सीधा गरबा खेले चल दिए, लेकिन कल भी थोड़ा हल्ला गुल्ला बहुत होत रहिस हे, त आवाज रिकॉर्ड करे के टाइम नहीं हो पाइस। मैं बहुत जल्दी जल्दी तैयार होए, काबर कि सप्तमी के दिन है और फिर उपास के फरहार वगैरह बना, ये सब बहुत सारा काम धाम भी रहिस हे। और ड्रेस भी मैं बहुत खोजे में मोला मिलिस, एक तो मोटापा के कारण मोर साइज के ड्रेस नहीं मिलत रहिस हे, वो बड़ा दिक्कत वाला बात हो गई रहिस हे। लेकिन अब मिल गए और बहुत मुश्किल से मिलिस, त फिर मैं एकर थोड़ा सा फिटिंग विटिंग भी करे और ओकर बाद तैयार होए बर आ गए जल्दी से। अब इसे गरबा के टाइम रहिस हे 7 से 10 बजे तक, लेकिन मैं 7:30 बजे तैयार होए बर आए और ओकर बाद जल्दी जल्दी तैयार होए और पूरा तैयार होए में मोला 1 घंटा लगिस पूरा, मतलब कपड़ा पहने से लेके बाल वाल सब चीज करे वरे तक मोला 1 घंटा लगिस। त मैं एमेर का करें, पहली मैं अपन चेहरा में अच्छा से मॉइस्चराइजर लगाए, अउ मैं ऐसना मेकअप करके तो मैं पहली बार घर के बाहर भी निकले हूँ, काबर कि मैं ऐसना मेकअप वीडियो शूट करे बर बहुत करथौं, पर जब मोला पर्सनली कहूँ बाहर जाए ला रथे, कोई पार्टी वार्टी में जाए ला रथे ना, तो मैं फुल कवरेज मेकअप कभू नहीं करौं या फिर कंसीलर के इस्तेमाल बहुत कम करथौं, काबर कि कंसीलर मोर चेहरा में बहुत जल्दी क्रीज होए लग जाथे, अउ ओकर कारण ना मोला कंसीलर जो है ज्यादा टाइम तक नहीं टिके मोर चेहरा में। मोर आँखी के नीचे ना प्राकृतिक लाइन बने हुए है, तो वही में बैठ जाथे कंसीलर, चाहे मैं कतको महंगा और कतको अच्छा वाला कंसीलर लगा लो। लेकिन अब गरबा खेले बर जाना रहिस हे, और जब मैं पूरा ड्रेस व्रेस सब लेके आए तो सोचे यार ठीक है, पूरा तैयार होके चल देथौं, कभू ना कभू तो शुरुआत करेच ल है ऐसना तैयार होए के। और फिर बहुत झन मन पार्लर में मेकअप करवा के आथे भी ऐसना तैयार होके, तो मैं कहे चल भाई महू तैयार होके चल दो। मैं स्ट्रोब क्रीम भी लगाए, काबर कि ना मैं चाहत रहे कि थोड़ा सा मोर मेकअप ह ग्लोइंग अउ मस्त चमकत हुए दिखाई दे, तेकर नाम से स्ट्रोब क्रीम लगाए के बाद फिर मैं लगा लिए अपन प्राइमर। अब जो जैसे जैसे स्टेप बाय स्टेप मैं करत हूँ ना, प्राइमर के बाद स्ट्रोब क्रीम लगात हूँ, सॉरी, अब ये निपोर निकलत नहीं रहिस हे, तब फिर मोला एकर ढक्कन खोले बर पड़िस, काबर कि मैं एला उल्टा रख दिए रहे ना, तो निकलत नहीं रहिस हे। अउ आजकल जो एयर पंप वाला जो पैकेजिंग आथे ना, ते भले अच्छा रिवॉल्यूशनरी चीज है, लेकिन ना यही सब दिक्कत होथे, ठीक से प्रोडक्ट बाहर नहीं आए, ज्यादातर इसने होथे। त खैर, वो तो बाद के बात है। अब मैं एला अच्छा से लगाए अउ अपन चेहरा में फैलाए न, मस्त चमकत रहिस हे चेहरा ह। पर का है ना कि थोड़ा सा दाना वाना भी दिखत रहिस हे, चेहरा थोड़ा उतरे उतरे भी दिखत रहिस हे उतना। अब रात का तक तो आदमी वैसे भी थक जाए रथे। अब मैं ज्यादातर अपन वीडियो दिन मान शूट करथौं, त थोड़ा लाइट भी अच्छा रथे, रोशनी भी अच्छा रथे। अउ अभी रात के शूट करत हौं, त वो नाम से भी तुमन ला चेहरा ह थोड़ा बुझे बुझे दिखत होही। स्प्रे भी लगा लिए ताकि जो मैं स्ट्रोब क्रीम लगाए हूँ ना, ते अच्छा से सेट हो जाए। अउ ओकर बाद पंखा चला के सुखा लिए, काबर कि मोला सही में बहुत लेट होत रहिस हे। अब हड़बड़ हड़बड़ मेकअप करना रहिस हे, त मैं का सोचे कि मैं अपन बेस मेकअप ला अच्छा से कर लेथौं टाइम देके, अउ आई मेकअप में मैं ज्यादा मेहनत नहीं करौं, काबर कि आई मेकअप में भी बहुत टाइम लगथे। पर बेस ला अगर मैं अच्छा से कर लिए, जैसे कि कलर करेक्टर है, कंसीलर है अउ फाउंडेशन है, ये तीन चीज ला मैं अच्छा से कर लेथौं, सेट कर लेथौं, ओकर बाद आई मेकअप ला ऐसने लोलो पोचो करके चल दूँ सोचे रहे। त मैं कलर करेक्टर लगात हौं। अब मोला ये वीडियो ला एडिट करे के भी टाइम नहीं हो पात रहिस हे, काबर कि बहुत ज्यादा थक गए रहे। पहली बार मैं गरबा करे गए, अउ सब झन रहिन हे, सब वो लइका मन के मम्मी मन रहिन हे, स्कूल तरफ से गए रहे हैं। मोर लइका ह प्ले स्कूल में पढ़थे, अउ आन मन के भी लइका मन रहिन हे। त बहुत ज्यादा झन रहिन हे, अउ सबके संग करत करत मजा आत रहिस हे। जब गरबा खत्म होइस, तब पता चलिस कि दैया बहुत थक गए हन। बहुत ज्यादा थक गए रहेन। रात के 11-12 बज गए रहिस हे, घर आके खाना खात पियत सुतत ले। अउ थकान तो कलो नहीं उतरे रहिस हे, वो कलो गरबा खेले गए रहेन, त वही थोड़ा सा एडिटिंग बर टाइम नहीं हो पात रहिस हे, काबर कि मैं एकर पहली एक ठो वीडियो डाले रहें परिणीति चोपड़ा वाला, ओमा व्यूज बहुत अच्छा आत हे, लेकिन भाषा के वजह से थोड़ा दिक्कत होथे, त मैं सोचे कि मैं ए दारी ऐसी थोड़ा सा सबटाइटल या फिर हिंट दे टाइप कर दूँ इंग्लिश में, ताकि अगर कोई छत्तीसगढ़ के बाहर के भी ये वीडियो ला देखी तो ओला समझ में आ जाए कि मैं आखिर करत का हूँ, कैसे कैसे स्टेप फॉलो करत हूँ, ठीक है। कलर करेक्टर लगाए के बाद ना मैं जो कंसीलर लगाए, मोर चेहरा के कलर से मैच करत हुए कंसीलर लगाए हूँ, ना हल्का ना गाढ़ा, ठीक है। और ओला मैं ब्यूटी ब्लेंडर से ब्लेंड करत हूँ। बहुत झन मन ब्रश से ब्लेंड करथे, लेकिन कलर करेक्टर के ऊपर अगर ब्रश से ब्लेंड करिहा ना, तो फिर का होथे, ब्रश के जो बाल रथे ते मन थोड़ा सा चुभथे अउ कलर करेक्टर ह मिक्स हो जाथे। अब हमन ला मिक्स नहीं करना है, कलर करेक्टर के ऊपर एक लेयर बनाना है। अब मैं एमे ड्यूई वाला फाउंडेशन ले हूँ, निपोर एकर लिखे हुए है, ये स्वेट प्रूफ है, मतलब स्वेट रेजिस्टेंट है, वाटर प्रूफ है, लॉन्ग लास्टिंग है, 12 घंटा टिके रथे, फलाना ढेकाना पता नहीं का का, अउ महंगा भी है, ठीक है, मोर ख्याल से 700-800 के होही, बट मैं अमेजोन से लिए रहे अउ मोला कोलैबोरेशन वाला एमा मिले रहिसे, त मोला आधा दाम म मिले रहिसे। आधा दाम म लेके एकर वीडियो बनाना रहिसे। पहली मोर एक ठो इंस्टाग्राम अकाउंट रहिसे ना, ओमा ऐसे थोड़ा मोड़ा कोलैबोरेशन मिल जात रहिसे, बार्टर वाला या 50% ऑफ वाला। त अब का है कि सब चीज मोला फिर से शुरू से स्टार्ट करे बर पड़े है, त आप मन के सपोर्ट के बहुत जरूरत है इंस्टाग्राम म भी अउ यूट्यूब म भी। खैर, अब मैं एला जो है ब्लेंड करत हूँ। दिखे म ये फाउंडेशन अच्छा दिखथे, लेकिन कोई स्वेट प्रूफ वगैरह नहीं है। पसीना म सफ्फो मोर मेकअप बोहा गए रहिसे। मैं गरबा नाचे त मोला बहुत पसीना आथे चेहरा म। अब मैं का करे, ऐसे जल्दी जल्दी अपन आँखी ला तनतनियाए ऊपर देख के अउ तुरंत ब्लेंड करके तुरंत पाउडर लगाए। पहली भी ब्लेंड कर डाले रहे, लेकिन जब बार बार ऊपर नीचे देखथे ना, त आँखी के नीचे लाइन फिर पड़ जाथे। तेकर नाम से ऊपर देखत हुए ओला ब्लेंड किए दोबारा से अउ पाउडर लगा के सेट कर दिए। जैसे पाउडर लगाहा ना, मेकअप वैसे ही हो जाथे। तेकर नाम से ब्लेंड करा, फिर पाउडर लगावा। अउ चेहरा म भी मैं पाउडर लगा लिए। अब चेहरा में ज्यादा पाउडर नहीं लगाए, काबर कि सेटिंग स्प्रे भी आजकल बहुत काम कर जाथे, तो ज्यादा पाउडर की जरूरत नहीं पड़े। अब ओकर बाद का होइस कि यार, गरबा में तो आइस बहुत ज्यादा पसीना, अउ सबसे ज्यादा माथा में पसीना आथे अउ होठ के ऊपर में पसीना आथे। नाक में भी आथे, पर होठ के ऊपर अउ माथा में सबसे ज्यादा पसीना आथे, तो थोड़ा सा वो मेर के मेकअप है ना, मतलब मटियामेट हो गए रहिसे। अब मैं जब गरबा खेल के आए, ओकर बाद अपन सेल्फी भी लेहे रहे, तेला मैं एमे तुमन ला देखा दूहूँ। अभी मैं सेटिंग स्प्रे ला भी जल्दी जल्दी सुखात हूँ, आँखी ला ऊपर करे करे सुखाए, ताकि जो भी कंसीलर है, वो वैसी सेट झन होए, है ना, क्रीज के साथ सेट झन होए, बिना क्रीज के सेट होए। अब मैं एमेर सोचे कि यार, करिया काजल वाला आई मेकअप सब झन करथे, तब मैं नीला वाला ले लेथव, काबर कि ये जो मोर दुपट्टा है, तेमा नीला धागा है ना, ये बहुत ब्राइट दिखत रहिसे, तो मैं नीला काजल लगाए, अउ ओकर बाद नीला रंग के आई शैडो लिए, अउ ओही ला पहले नीला काजल ला सेट करे, अउ ओकर बाद तहाँ थोड़ा सा स्मज कर दिए रगड़ रगड़ के। ये जो ब्रश है, ये ह छोटे वाला कंसीलर ब्रश है, या फिर ऐसने स्मजर ब्रश भी अलग से आथे आई शैडो स्मज करे के। बट तुमन ला अगर स्मज करना है, त तुमन ईयरबड भी ले सकत हव, जो कान कोड़े के आथे, तेला ले सकत हव, या फिर छोटे वाला जो लिप लाइनर ब्रश आथे, कुछु भी ले सकत हव, छोटे से ब्रश, बस ओला दायां बायां, दायां बायां करके तुमन ला ओला स्मज करना रथे। ओकर बाद मैं थोड़ा सा क्रीज में लगा लिए ब्लश। एमेर हड़बड़ हड़बड़ में मैं आई शैडो पैलेट खोजे बर भुला गए रहें, जेन हाथ में आइस तेला ले लिए। अउ नीला रंग तो लगाए के मोर मन नहीं रहिसे क्रीज में, वैसे भी अच्छा नहीं दिखतिस, त मैं ब्लश ला ले लिए। ओकर बाद एमेर ये जो मस्त दूध असन सफेद चमकत आई शैडो रहिसे तेला लिए अउ ओला आईलिड में लगा लिए। अगर तुमन से आईलाइनर बराबर नहीं लगे ना, त ए तरीका के आई मेकअप करिहा, बहुत प्रोफेशनल दिखी। पहले काजल ला लगावा, फिर आई शैडो लगा के ओला स्मज कर देवा, अउ ओकर ऊपर अपन पसंद के जो भी गोल्डन लगाना है, या ज्यादातर गोल्डन अउ रोज गोल्ड लगाथे ना सब झन आईलिड में, ओला लाइनर के ऊपर लगा देवा। कोनो ल पता नहीं चली कि तुमन ला आईलाइनर लगाए बर नहीं आवे, है कि नहीं। अब मस्कारा भी लगा लिए अउ हो गे मोर मेकअप, आधा से ज्यादा तो खत्म होए गे मेकअप ह। अउ काजल भी मैं वही नीला वाले ला ही लगा दिए। अउ ओकर बाद वीडियो में बने रहिहा, जैसे ही मोर वीडियो पूरा खत्म होही ना, मतलब मेकअप खत्म होही, मैं तुमन ला गरबा खेले के बाद मोर हालत कैसे रहिसे तेकरो फोटो दिखा दूहूँ। अब मैं एमेर लिए हूँ ये जो लिप अउ चीक टिंट हे, एकर पहली दिन जो मैं शूट करे रहे, तई सामान मन बाहर निकले रखाए रहिसे, त मैं वही में शूट कर लिए, काबर कि मोर करा नया सामान निकाले के टाइम भी नहीं रहिसे, मोला बहुत जल्दी जल्दी तैयार होना रहिसे। अब ओकर बाद ब्लश ला लगाए अउ कंटूर मैं पाउडर वाला ही लगा लिए, काबर कि मोला ओतका कंटूर मतलब बाहर जाए के पहली कंटूर करे के ज़्यादा शौक नहीं रहे। नाक भर में मैं अच्छा से कंटूर करथौं, बाकी मोला चेहरा मा, गाल मा, इतना मा कंटूर करे के उतना शौक नहीं रहे। पर वो मेकअप के स्टेप रथे त तुमन ला वीडियो में दिखाए बर मैं करथौं। और कई ठो मेकअप लुक बर जरूरी भी रथे, ठीक है, पर पर्सनली मैं ज़्यादा कंटूर के फैन नो हों। ब्लश मोला अच्छा लगथे, हाइलाइटर भी ज़्यादा पसंद नहीं है, हल्का हल्का ही अच्छा लगथे। ज़्यादातर ना मोला आईलाइनर, काजल, मस्कारा अउ लिपस्टिक अतके के ज़्यादा शौक है। आईब्रो भी मैं इसने बना लिए जल्दी जल्दी में, बस पेंसिल ले थोड़ा सा रगड़ दिए बाल में हल्का हल्का हाथ से, और ओकर बाद ओमे में जो ब्रश दिए रहिसे स्पूली वाला, तई म ले ओला कंघी कर दिए। लिप मेकअप मैं थोड़ा सा अच्छा करत हूँ ताकि मोर मेकअप कंप्लीट हो जाए, तो मैं लिप लाइनर ला मोटा लगाए, एकदम गाढ़ा मरून रंग के लगाए और थोड़ा मोटा भी लगाए। अब बीच में जो जगह खाली रहिसे तेमा एदे देख लेवा, एकदम न्यूड कलर के लिपस्टिक लगा दिए। ओकर बाद फिर ये छोटा ब्रश लिए और लिप लाइनर ला थोड़ा लिपस्टिक के साथ मिक्स कर दिए बीचों बीच, पूरा होंठ भर में नहीं करें, सिर्फ लाइनर लगे रहिसे ततके भर में। ओकर बाद ये आईलाइनर पेन लिए, वो फिर ओला जो बिंदी बिंदी जो हमन गरबा लुक में बनाथे ना गुजराती मन के, वही वाला बना दिए। अउ आँखी के पास भी थोड़ा सा बना लिए। पहली मैं सोचे कहीं ज़्यादा छक छक ले झन हो जाए, तेकर नाम से मैं ज़्यादा नहीं बनाए। अउ ज़्यादा मोला आइडिया भी नहीं है, काबर कि मैं पहली कभू गरबा खेले गए नहीं हूँ, तो कोनो ला देखे नहीं हूँ। जतका देखे हूँ सोशल मीडिया में ही देखे हूँ, और सोशल मीडिया में सब मेकअप असली नहीं रहे। असली मतलब ट्यूटोरियल दिखाए बर आने रथे और घर ले बाहर निकले बर आने रथे, ऐसे टाइप के, है ना। भाई, मोला तो कंफर्टेबल ओतका नहीं लगे फुल कवरेज मेकअप करके, पर आज मैं पहली बार जब फुल कवरेज मेकअप करके गए त मोला अच्छा लगिस, पता नहीं चलिस, काबर कि बहुत हल्का फाउंडेशन रहिसे हा। अब बाल के मैं का करें, सिंपल से सागर चोटी जो करथन ना हमन, तई वाला सागर चोटी कर लिए, पीछे मा आधा आधा बाल ला धर के, और ओकर बाद काला रंग के रबड़ लगा लिए, ताकि ज़्यादा स्क्रंची वगैरह मैं नहीं सोचा, ट्रेडिशनल लुक है ता। तहें बिंदिया लगा ले। सब ज्वेलरी मोला इंस्टाग्राम से मिले रहिसे, खरीदे हूँ, लेकिन 50% ऑफ में मिले रहिसे। और ओकर बाद एला मैं पहन ले। और मैं अपन आप ला पहली बार ये लुक में देखे ना, तो मोला यार, मतलब ना, पहली बार मैं अपन आप ला ऐसे लुक में देखत रहे, तो मोला थोड़ा सा आश्चर्यचकित भी होत रहे मैं, लेकिन अच्छा लगत रहिसे। अब मैं तुमन ला वीडियो के आखिरी में अपन लुक भी दिखा दूहूँ, तो आखिरी में भी तुमन देख लेहा। अउ ए मोर मेकअप लुक खत्म हो गए। अगर तुमन ला वीडियो अच्छा लगिस होही त कमेंट कर देहा, लाइक कर देहा अउ चैनल ला सब्सक्राइब कर देहा। ऐसने अच्छा अच्छा मेकअप वीडियो तुमन बर मैं लात रही हूँ। जय जोहार, हैप्पी नवरात्रि।